जय जोहार संगवारी हो, त हमन छेरछेरा कूटे बर निकल गे हवन। तोर नहीं आते, मोर आथे, नहीं आते। हाँ, तेरे छेरछेरा तिहार म हमन हर साल की भांति निकल गए पूरा टीम के साथ। हमर टीम में ए साल एदे छह झन हवन। अभी शुरू करे हैं, 10 कन पाए हैं अभी, है ना, अभी शुभारंभ होए हवे। छेरछेरा, छेरछेरा वो। तो संगवारी हो, ऐसे ही देखत रहू हमर ब्लॉग ला, हमर चैनल ला। अउ आप मन ला बताबो कोन कतका कन देथे, कोन नहीं देथे ला, सबके नाम बताबो। देख, हाँ, देखे दे, कतना कन देथे बताहा। हाँ, मैं भुलवारे हैं, मस्त दिखत हे। हाँ, अउ डाल, आई। कोनो फायदा नहीं होती ना। नहीं होती कोनो ना। फायदा नहीं होती। तो संगवारी हो, धीरे धीरे कोशिश करथन आदमी मन ला भुलवारे के, एक दू झन मन ठगा भी जाथे। छेरछेरा। छेरछेरा, छेरछेरा, छेरछेरा। सात झन, सात झन नहीं, छह झन का, छह। ये देख, छेरछेरा कूटे बर आए हवन। छेरछेरा, छेरछेरा कही बेटा। हाँ। तो संगवारी हो, देखो हमन कंटिन्यू छेरछेरा से छूटत हवन। अउ अभी आहन हमर भैया भौजी के, हमर काकी हे, ये दे काकी हे, धान ला निकाल के रखे हे। छेरछेरा। साहेब, साहेब। तो बने रहू हमर व्लॉग में। हाँ, देखो कैसे प्रकार से छेरछेरा देख, हाँ, ए जैसने देथे त बने लागथे भाई। देखो संगवारी हो, हमर काकी हे, अपन मया दुलार कैसे देखइस, एक धमेला पूरा डार दिस, है ना। अउ कमेंट्स में आखिरी में आप मन ला बताबो कोन कतका कन ज्यादा दिस हे अउ कोन ह कम दिस तेला, है ना, ओला आखिरी में बताबो आप मन ला भी। अउ छेरछेरा के दिन एक ठो सवाल हे, छेरछेरा त्योहार ला काय कारण मनाथे अउ काबर मनाथे, एला कमेंट में आप मन जरूर बताहा। हव संगवारी हो, ठीक हे। अउ बने रहू ब्लॉग में कंटिन्यू, आप मन ला देखाथन। छेरछेरा। तो संगवारी हो, हमन आ गे हन छेरछेरा कूटे बर। हमर बबा घा साला पिछवा हे ओती। ओए देखो, ए दे आवत हे छेरछेरा वाला हन। चल एती आ, जल्दी निपोर, छेरछेरा देबे। तो देखो संगवारी हो, हमर बबा घा गेन छेरछेरा कूटे बर। आ दे नोनी मन छेरछेरा कूटे बर जावत हे। तो नोनी मन ला पूछबो, नोनी हो कहाँ जात हे छेरछेरा कूटे? या छेरछेरा कूटे, मतलब मेला जात हे ना? छेरछेरा कहो सब झन। हाँ, ठीक संगवारी हो, आप सबो झन ला छेरछेरा। ए दे देखो देवत हे। हाँ, हमार डोकरी हे। चल बने दे मैडम। हाँ। तोर वीडियो बनत हे, हाँ, कम देबे त ना, मेजबानदार हमें है। हाँ, देखा, हाँ, भुलवा के रखबे त बनथे गा। हाँ, तीन, तीन होइस ना? हाँ, चार। सकरी लगा दे नहीं। हाँ, वीडियो हो जाए। सकरी लगे। तो संगवारी हो, आ गेन, देखो हमन, ए दे, हमर मैडम ह, देखो, छेरछेरा तिहार बर कइसे तैयार होके बइठे हवे, अउ छेरछेरा देबा। चल वो छेरछेरा देबो, तोर वीडियो बनत हे, चल। छेरछेरा कही का, छेरछेरा। छेरछेरा। हाँ, देखा संगवारी हो, हाँ, तक, देखा, हाँ, ई मस्त दे, इकरे खबर ज्यादा दी सब झन ले, है ना, देखा। कैमरा में देख सकत हो आप मन, है ना, छह झन, छह झन के। वो देख, दे, बेइज्जती करवा दे मोर वीडियो में। भौजी मुँह देखाई डा मस्त। मेकअप लगा है मा। चुप निपोर, रोहित का कहूँ कि था, चल कर पानी कर। अउ देतीस। मैं वीडियो मौका पाके भुलवारे रहे हूँ, लाऊ दही का। ये गोठिया दे। हर घर में जाही तो इसने भुलवारी तो मैं ऐसे में वीडियो ना भुलवारा जाने। हाँ। छेरछेरा। हे दे आ गलेन हमन, हमर गांव के सियान कोतवाल भैया घर, पैदनी पोर। हाँ, दे, ए, वीडियो बना के फायदा है। देखा संगवारी हो, सबसे ज्यादा करे कथिस हमर भैया हा, हमर बड़का भैया कोतवाल भैया हा, हमर बहू रानी इति। का साग हे वो? बरबट्टी आलू। सही, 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 सही। बरबट्टी आलू। तो बने रहो हमर ब्लॉग में। हाँ। हमर बहिनी छेरछेरा देवा। हाँ, देखे। हाँ, अब वीडियो नहीं बनाते, थोकन ला देती। तो संगवारी हो, हमन एदे पहुँचत हवन हमर भैया भौजी, हमर बड़का दई, बड़का बाबू घर। अरे तो देख सकत हो, हमर बड़का दई ह फोन में बिजी हवे, हमर भैया ह काय खात हवे। छेरछेरा, भौजी मन कहाँ हे? ओ दे, भौजी मन निपुन कहाँ चल दे। अब आप मन ला बताए रहे ना, सबसे ज्यादा इकरे खा देथे कके। ते देखो संगवारी हो, वीडियो में आप मन देख सकत हो, सबसे ज्यादा इकरे का छेरछेरा देथे, छह झन। हाँ, ए दे संगवारी हो, छेरछेरा दिस हमर बड़े दई ह। आप मन ला मिलाथन अगले घर ले। क्लिप, एक क्लिप। हाँ, ए दे, हाँ, सब झन के। हाँ, छेरछेरा। ए संगवारी हो, एक घर म आए हन, हमर मिलू बाबा घर वाली, का नाम हे वो? भुला जाथा मैं। हमर गायक भैया घर वाली, गायक भैया ए, बाबा ए, इका घर आए हन छेरछेरा कूटे बर। वीडियो में देख सकत हो, बाबा नहीं हे, फिर मिलाए रहते ना आप मन ला। देवन वो एकरा कहाँ हे? छह झन, छह झन। ए रे संगवारी हो, आ गेन हमर मैडम घर। देखो कतना कंधी तेला। छह झन के दे। डाल दे ना। हाँ। हैप्पी छेरछेरा यार, डार्लिंग। हैप्पी छेरछेरा। तो संगवारी हो, ऐसे बने रहो। हमन ला मस्त मस्त टूरी देखाबो। काकर काकर घर इसने ढेंकी देखे हवा, अउ काकर काकर गांव में हवे, जरूर बताहू, एला ढेंकी कथे। ये दे हमर। ओती उखड़ जही निपोर। भाई, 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 नहीं, नहीं। हाँ। भीड़ लगा है कि नहीं? तो ये देखा, ये दे, हाँ, हमर घर आ घले ना। जहाँ वेट हो रहा है। यहाँ पर बहुत ज्यादा मात्रा में तो संगवारी हो, ये दे हमर घर, ये दे आप मन ला देखात हन, ये हमर घर में कतना झन आए हवे, हमरे घर में सब झन ज्यादा आए हवे। निकला जल्दी। तो छेरछेरा कुटई ह लगातार कंटिन्यू चलत हे। सुबह ले एकदम बिना नहाए धोए, बिना ब्रश करे, कोई नहीं नहाए मन ना, कोई मुंह कान नहीं धोए, मैं बतात हूँ आप सबो झन ला। मैं भर ब्रश करके आया हूँ। ये नहाए नहीं इतनी कोई। आज का अरे दे, भाग इनको। ले वो। ले ना, देख। हाँ, ये तो संगवारी देखो, ये दे हमर दाई ह देवत हे छेरछेरा के, छेरछेरा दे एक सुपा छह झन के, है ना? अब काकर काकर घर एक सुपा देथे, जरूर बताहू। देखो हमन ला कैसे कैसे गली से सामना करे बर लागत हे, है ना, एकदम सोंचकी सोंचकी वाला। अउ हमर संगवारी मन ला देखो पीछू में दे झोला ल बिना नहाए धोए आवत हे। आधा ही मन ला देख के कम दे दे। सही तो काका, बिन नहाए धोए नहीं ते मन, एमन का दहा रहिसे के। अब आ गेन हमर डोकरी दई घर, बैठे हे तैयार होके आही ऐसे करके। तो देखो, हाँ, देखा ते हमर काकी हे दे, काय साग रांधत हे, आलू गोभी भांटा, काय काय मुनगा, सेमी अउ भांटा अउ मुनगा। तो हमर कौशल काका घर म आ घले हन, अउ हमन ला छेरछेरा देवत हमर डोकरी दई ह, है ना? ए दे देखो हमर काकी हे दे छेरछेरा देवत हे। छह झन, छह झन। छेरछेरा वो, छेरछेरा। छह झन के। छेरछेरा कहा, छेरछेरा। छेरछेरा। हाँ। होगा। छेरछेरा। ये दे संगवारी हो, हमर बबा घर आ गे हन छेरछेरा कूटे बर, हमर गौंटिया बबा घर, है ना? हाँ। ए दे हमर डोकरी दाई देवत हे छेरछेरा ला। हाँ, देखो संगवारी, अइसने देथे ना, आप मन ला बताए रहे ना, हमर गौंटिया डोकरी दाई ह सबसे ज्यादा देथे कके। देखो, ए दे ना। हाँ। छेरछेरा वो, हाँ, ये देखो, एक झन अउ हवे ती बइठे हे। ये बहुत पुराना घर हे हमर, जब देश आजाद नहीं होइस तब के चिन्हा हवे हमर गौंटिया बबा घर परिवार में, है ना, पैकरा परिवार में हमर घर हे। देख सकथो आप मन ला, बहुत अंग्रेज जमाना के घर हे, है ना। कहाँ नहीं ये कागज? दे जी बाबू, हाँ, छेरछेरा। देखो, लइका कइसे मोबाइल में छेरछेरा कही, छेरछेरा कही, छेरछेरा। ते देखो, यहाँ जोर जबरदस्ती के साथ लइका ल बोलवात हन, तभो ल नहीं कहत हे। छेरछेरा, छेरछेरा कही। कही दे यार, मोर व्यूज आ जाई एक झन। एक घर नहीं छूटना चाहिए। तो कोलकी कोलकी जावत हन, कोलकी कोलकी जाए लगथे, का हे, छोटे से गांव हे, कोलकी कोलकी वाला। छेरछेरा वो, छेरछेरा वो, छेरछेरा वो। छेरछेरा, छेरछेरा, छेरछेरा। छेरछेरा। छेरछेरा कहो, छेरछेरा कहो। तो देखो संगवारी, जोर शोर के साथ सब चलत हे। एमन कोई नहीं नहाए ना, बतात हन। कोई नहीं नहाए, मुंह कान तक नहीं धोए एमन, है ना? ये देखो, छेरछेरा तो कूटे बर आए हवन सब लोग लइका के साथ में, है। चल आओ जी, आओ जी, आओ जी, छेरछेरा वाला हो। वाली हे दी, ये दी लिपत हे, छेरछेरा कही? छेरछेरा। छेरछेरा, संगवारी देखो हमर भौजी कइसन लिपत हे, है ना? छेरछेरा वो, छेरछेरा, छेरछेरा। छेरछेरा। कोन हे वो? देवो, छेरछेरा देवो, छेरछेरा देवो। छह झन के। छेरछेरा, छेरछेरा, छेरछेरा। है? ये हरे हमर एक ठा चौक, निराला चौक, हमर गांव पहंदा के, है ना? हमर गांव छोटे से गांव हे, निराला चौक हर, निराला चौक म आए हमन। छेरछेरा, छेरछेरा, क्या छेरछेरा कहा? हाँ, देखा, नान नान नोनी मन कइसे छेरछेरा कूटत हे, दे, है ना? छेरछेरा ओ नोनी हो। छेरछेरा। कहानी पर बेइज्जती हो मोर। छेरछेरा। छेरछेरा। छेरछेरा वो। तो देखा हो संगवारी हो, तो एक ठन छेरछेरा कूटे बर हमन जोर शोर के साथ भिड़े हन। ए दे दे नान छेरछेरा कही। छेरछेरा कही। ए दे हमर बड़का दी देवत हे छेरछेरा। हाँ, संगवारी हो, छह झन के हो। हाँ, छह झन के। आप मन ला बताए रहे ना, सबसे ज्यादा एकरे का देथे कके दे। हाँ, तो देख सकत हो आप मन, हमर बड़े दाई देवत हे छह झन के। हाँ, ऐसे ऐसे रखा दे, नहीं बोला। वो है देवा सेंटर फ्रेश, जुबान में लगाम लगा के रख रही है यार। चल, छेरछेरा, छेरछेरा हे। चल, कही। ए, घाव मांग डारे हो लइका हा। त दू घाव हो गे वो, एतिया। तो संगवारी हो, दे हमन कोलकी, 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 कोलकी आवत हवन, है ना? कस्ती कती आप मन ला कहाँ से कहाँ जात हन, आप मन देख सकत हव। छेरछेरा वो। छेरछेरा। छेरछेरा। आ गए हम। ओती अंदर चलन जी, ओकर ले। ले नहीं चल पहले। ये अंदर बे, एती। देखा संगवारी हो रे, छोटे से नोनी देवत हे छेरछेरा। छेरछेरा कही। चलो, छेरछेरा। छेरछेरा खाई हो। नोनी लजावत हे। हाँ, देखा संगवारी हो, ये दे। ते नहीं जाना। तो देवा, हमन दूसरे गली में आ गए हैं ना, एला। कहा? हाँ, ए लइका मन एक झन ओती जा, एक झन ओती। ओती जा ना, एक झन का। एती, एती। या। मोर कैमरा अंते मुड़क गे रिहिसे। ए दे संगवारी हो, हमर गांव के एक ठन अउ गली एती ले नंदिया जाथे। यहाँ से नंदिया एकदम नजदीक में है, है ना? आप मन देख सकते हैं, दे घर है, अउ जो दिखत नहीं दे सफेद सफेद, ए वाला, ए दे, हाँ, ये है नदिया है ना, ये पानी दिखत है, है ना? यो है, अउ कुछ नो है, वो पानी एकदम नजदीक में है नदिया है। ए दे हमन आए हवन लास्ट घर ए साइड के, नदी तरफ के है लास्ट घर है, सबसे लास्ट घर। ए हर हमर गली है, हमर गांव के एक ठन अउ गली, देख सकथव आप मन। ए दे एक ठन अउ एक चौक है, ये पांड़े चौक कथे हमर गांव के, है ना? छेरछेरा तिहार के गा। ए दे हमर गांव के दे नान नान लोग लइका मन, सियान मन सब झन जात हे छेरछेरा कुटे जात हे। अच्छा, मेला जात हे का गा? मेला कुटे बर जावत हे। ए दे आहन, ओ जीजा, छेरछेरा। छेरछेरा कहीं निपोर? छेरछेरा। हाँ, ए दे हमर भांटो छेरछेरा कहत हे। ठीक है रे, गाड़ी में सब झन बैठ गए लोग लइका मन। हमर गांव के बीच गली, बीच खोल ए हरे, है ना, देख सकथव आप मन। ये दे हमर गांव के बीच खोल, छोटे से गांव हमर गांव है, बीच खोल। ये बीच खोल ए हमर गांव के, देख सकथव आप मन। मैं अभी बीच खोल में हवं। लाल भैया गाड़ी चलात जावत हेवे। कहाँ जात हे गो? हाँ, तुरतुरिया जावत हे सबो झन। बढ़िया से नहा धो के बढ़िया दुकान में बैठे हे, छेरछेरा कूट डारे लागथे। ए दे हमर गांव के गली है, है ना? छेरछेरा वो, छेरछेरा वो, कहाँ? ए दे छेरछेरा कूटे बर आए हन, अहू मन एक ठा घर म। हाँ, अब आप मन ला बताए रहे, सबसे ज्यादा ही रेखा देथे कके। हाँ, ये देख सकथव संगवारी हो, हाँ। हमर गांव भर म इसने छेरछेरा कूटत हे, नहीं दे देवन, चौन नहीं में रथे वे। छेरछेरा कहा वो? छेरछेरा। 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 हाँ। छेरछेरा कही नहीं आए। छेरछेरा कही। छेरछेरा कही। चल, छेरछेरा कही। हाँ। अब कहाँ गे मोर संगवारी मन, कहाँ गे? कहाँ गे? या, अनिपट मोला छोड़ दे हा तुमन। अब मैं खोजत हँव तुमन ला, कहाँ गए कके? हाँ, ये दे मोला छोड़ दे रहिस ए मन, है ना? ये दे हमर भर दे यार, छेरछेरा देवत हे, ओती भजिया घलो चूरत हेवे, है ना? ये दे भजिया, हाँ, देख सकथव, है ना? हाँ, हाँ, मुँह लार वार सब बोहा गे हमन के। नहीं, सब झन के मिलही नहीं गा। कहाँ से वो रसिक रहा जानी। ए दे, हमर डोकरी दे देवत हे। हाँ, छह झन हन, छह झन। है ना, हमर पुराना सियान गांव के। गांव के बहुत वरिष्ठ बूढ़ा। हमर गांव के एक ठन अउ एदे गली जात हवन। ए देवा, एक ठन अउ घर मान हमर काकी देवत हे छेरछेरा। है ना? ए साउंड सिस्टम, राजू साउंड सिस्टम, ए दे हमर कका के साहे एंगल वगैरह मन हवे। अदे निपोर हे, तुरमा के यहाँ आए हे, छेरछेरा नहीं टूटत हे। ते तो हमन एक ठन अउ घर म आ गेन संगवारी हो, है ना? हमन के कंटिन्यू चलत हे छेरछेरा कुटई हे, है ना? आप मन बने रहू हमर ब्लॉग में। ऐसे ही आप मन ला हमार गांव ला पूरा घूम घूम के देखावत हवन, है ना? का छोटे से गांव है, पुराना गांव है हमर। ए दे पूरा हमन छह झन के पूरा कुटत हन धान। छेरछेरा। एकरे का सबसे ज्यादा देथे, आप मन ला बताया रहेन ना। हाँ, देख सकत हो आप मन। चला, तो देखा पूरा सब डहार रौनकता है हमर छेरछेरा तिहार के। छेरछेरा, ए, ठीक। ये देख, एक ठन अउ घर म आ गे हन, हमर डोकरी दे देवत छेरछेरा, है ना? छेरछेरा वो, छेरछेरा करना। हाँ। अरे देखा, एकर धान के चोरी के छेरछेरा हे। मैं धान ला चोरा के लेगत हे। ए, धान ला नहीं चोराय, निपोर हो। क्या? अब भैया। अब भाई खुश रहो। अब भैया। होगा, खुश रहो भाई, खुश रहो, खुश रहो। ते दे हमर गांव के नवयुवा साथी मन घलो दे छेरछेरा कूटत हे। दे पीछू डहा ले आकत हे निपोर ह। ते छेरछेरा कहा रे? देखो संगवारी हो। हमर वीडियो ला लाइक करा। फुल उत्सुकता से साथ गोठ घलो नहीं बनाते। छेरछेरा। छह झन, छह झन। मेंशन करके डालबे त। छेरछेरा, ए देखो, छेरछेरा ए दे देवत हेवे, है ना? देख सकत हो संगवारी हो, कतना झन भीड़ हेवे। और भौजी छेरछेरा देवत हे। हाँ, जटरी नहीं, स्पेशल दिखत हस। अरे इकर के का भाजी सुखात हे, तिवरा भाजी। तिवरा भाजी कोन कोन खाता का, है ना? काकर काकर के मिलथे, जरूर बताओ कमेंट्स करके। ये तो बेइज्जती होगे ना मोर। भाई, मैं हमार गांव में मिलथे कह दे, तो आन गांव लाने हे कह दे। ए देख, हम दूसरे गली में जात हन, ए देख कका हमार तबला वादक पहंदा के नीर सिंह या पैकरा कका, कहाँ के रहेगा? हाँ, गेहूं लगाए के छेरछेरा नहीं कूटा तो हा। ए दे हमन आ घले हन एक ठन अउ घर में, आप मन संपर्क कर सकत हो गौरव फैंसी स्टोर, कुछ भी सामान लेना है त, है ना? फैंसी सामान लेना है, चूड़ी, कंगन, बिंदी, टॉप्स, मंगलसूत्र, काहीं कुछ क्रीम पाउडर, और साथ ही साथ इलेक्ट्रॉनिक दुकान भी है, पंखा, टीवी, रिचार्ज वाला, लेकिन अभी बंद है भैया, कोई छेरछेरा कुटे चल रहे लागथे, है ना? ये दे नोनी छेरछेरा देवत है छह झन के। चिल्ला। बढ़िया लगे हे। वाह, कितना सुंदर से बढ़िया फूले फूल दिखत हे। है ना, अभी घर बनत हे, नवा घर। है ना, हमार आंगनबाड़ी का, आंगनबाड़ी कार्यकर्ता हमार भौजी हे दे। नहीं गा, कोनो नहीं गा। हाँ, अब रे छेरछेरा कुटे बर आन कथन गा। हमार भैया हे दे हवे, है ना? अच्छा, छेरछेरा दे कुटत हवन। ए दे मनान गाँव के नोनी मन आए हवे। अच्छा, बलौदा के, कहाँ के दीदी हो? हाँ, बलौदा के दे छे, बलौदा बाजार, हाँ, हाँ। ए दे, कहाँ जहा तुमन? अच्छा, तुरतुरिया जाए बर ए दे मन आए हवे, फिर जड़ा गे हे, का हे आत ले, जा लागिस होही त। देख सकत हे दे, हमन का एक आंगनबाड़ी कार्यकर्ता के घर म हमन छेरछेरा कुटे बर आए हवन। ए दे संतरा फर हे, बढ़िया जोरदार वाला, मस्त दिखत हे। ए देख ठन अउ घर म आ घलेन हमन, हमर नोनी मन छेरछेरा देवत हेवे दे। ए संगवारी हो, ए देख ठन अउ लास्ट गली ए साइड के, एकर बाद फिर से नदी हवे, है ना? अच्छा, ओती अउ घर हे गा? खुश रहे। ते दे, आ घले हन एक ठन अउ घर म। अइकर के दे, काय? देख सकथव, सुस्की सुखात हे। ए दे, ए दे एक ठन अउ। अउ ओ दे एक ठन अउ, अइसने काबर ऊपर म बांधे रहिथे? काबर बांधे उसने ऊपर म? दे सुस्की ला। कुकुर बिलाई झन खाही कहिके। ते देखा, नोनी ह देवत हेवे छेरछेरा। हाँ, देखथव, सबसे ज्यादा एकरे घर देथे, मैं बताए रहेन आप मन ला। ये दे, ई नोनी ह देथे सबसे ज्यादा। हाँ, वीडियो लाइक, कमेंट्स कर दहू। का नाम है नोनी? नंद कुमार। हाँ, जोर से छेरछेरा कही। छेरछेरा। हाँ, देख, कुकरी साग ला खात हे। छेरछेरा। हाँ। हमारे गाँव के देख गली है ना, छोटे से गाँव संगवारी हो। ए दे, आप मन ला दिखत हे दे, दुर्गेश एग रोल समोसा भजिया सेंटर, फैंसी दुकान है ना, ये है मेन रोड हरे। संगवारी हो, हमन मेन रोड म आ घले हवन एती, ओकर बाद अउ कुटबो, अभी ओती जाना है हमन ला भी, है ना, अभी कंटिन्यू चलत है। छेरछेरा। ते संगवारी हो, एक ठन अउ घर म दे आए हवन हमन छेरछेरा कूटे बर। हो गे छह झन के। देने वाला मन दे देथे गा, कोई ना कोई दे देथे घर में। दे के जाथे गा। तो आ गए संगवारी हो, दे हमर भौजी घर, भैया भौजी घर छेरछेरा कूटे बर। अउ आप मन ला बताए रहे ना, सबसे ज्यादा इकरे घर देथे करके, है ना? नहीं, चौतरा नहीं भौजी, सही में मैं पहले बता दा रहे हैं, ब्लॉगिंग कर दा रहे हैं। ये दे हमर बेटी हे, ती छुही उही घोरत हे, है ना? त बोरी ल दिही लगे, हाँ, देख सकत हव, हाँ, अच्छा, अच्छा। देखा संगवारी हो। वो एक एक झन वाला, ओमा कम दे देबे, नहीं लगे। ए यार, हमर वाला भाई, थोकन देख लेबे, इज्जत के सवाल है, छह झन। नहीं का वीडियो बनाथे। हाँ। तो संगवारी हो, देखो कैसे प्रकार के छेरछेरा मांगथन, है ना? कैसे प्रकार के एक एक ठा घर, सब घर में एक एक ठन डायलॉग ला बोले बर लागथे। का है भाई, गोठियाए जानबे त का अंकरी घलो बेचाथे कथे नहीं काका? हाँ, नहीं जानबे त चना नहीं बेचाए त। अउ कहिबे न सही में वाकई में थोकन ज्यादा देवत हेवे। अउ हमन ना आप मन ल बतात हन, सबे छे घर में नहीं, ई जे डायलॉग ला बोलत हन। हाँ, कोनो झन बताहा, नहीं का, हमर घाटा हो जाही। अउ सब घर में बोले बीच डायलॉग बोलत हन कि इकर का सबसे ज्यादा देथे, इकर का सबसे ज्यादा देथे। अउ सब बने बने देवत हे बा। ठीक संगवारी हो, तो बने रहो हमर ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमर एती के सबसे लास्ट घर है ना, ओकर बाद एती नदी हवे, है ना, एदे नदी, ओ दिखत हे, ते ह नदी है, ओ पानी है ना, ए पानी दिखत हे, बीच में सादा के दिखत हे, वो पानी है, नदी है। ये काय निपोर? एमे का नाम वाम घलो लिखा है, एमे लिखे है नाम लगा। कैक्टस धन काय का हाँ, एक कैक्टस। कैक्टस, हाँ। ए, काय संगवारी हो, आप मन जानत हो त आप मन बताहू, आप मन को काय कथे तेला? कांटा मतलब काट दे, कांटा नहीं चाहिए, नहीं चाहिए। नहीं, रही सही कांटा। हाँ, नहीं। ए मन ले कांटा निकले हे, दे मन ले। नोनी मन काय के खात हे, काय खात हे नोनी हो? रोटी? बरा रोटी? फेर संगवारी हो, छेरछेरा कूटत हूँ मन दे। एक आध बोरी पा गे हे। ए दे मेन रोड हरे हमर गांव के, मतलब ये साइड ले आगे म एती खैरा हे, दतान, मन नया पहंदा ई साइड ले जाथे। हमन आखिरी डहर आ गए हन। चला देती, वो खुला थे का? चला, चला, चला। तो बालू पन वाला बेचे? ते देख ठन अउ, चलत हे हमन के कंटिन्यू ब्लॉगिंग में बने रहो। अन के दे का का साग चूरत घलो हेती। ए दे नोनी देवत हे छेरछेरा। चल नोनी, छह झन के दे। हाँ। तो कोन कोन आज छेरछेरा कूटे गे हे, आप मन जरूर बताहू, कमेंट्स करहू, अउ वीडियो ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू। एती भात साग घलो चुरत हवे। अब छेरछेरा कूटे बर, एमन चाय पानी बना के पियत हवे। ये दे आए हमर बड़े दाई, बड़े बाबू घर छेरछेरा कूटे बर। नोनी मन दे छेरछेरा कूटे नहीं गे हे। तो नहीं गे जी नोनी हो, छेरछेरा कूटे? तो नहीं गे, अच्छा, छेरछेरा कहीं? छेरछेरा कहीं? संगवारी देखो, राचर वाचर ल हेर के जाए बर लगथे, है ना? उच घर में फेर आगे कानी पो। आने हे? हाँ, आने हे कहा। इसमें पानी लागिस ना। छेरछेरा। कंटिन्यू बने रहो व्लॉग में। ये दे लइका मन, ये दे छेरछेरा कूट के जावत हवे, है ना? छेरछेरा हमन के लगातार चलत हे। ए नोनी हे दे छेरछेरा नहीं कूटत लागथे। तोर का नाम हे वो? अच्छा, गुड्डू हे। या। संगवारी हो, है ना, हमन बिहना के भीड़े हवन। हाँ। अउ आखिरी हो गए हे घर ह। अउ ये देखो, बेचारा ही बोहे हे। त मोला परेशान कर दे हे। त जानना चाहबो, आप मन ला कैसे फील होवत हे? हाँ, वो मिलत हे त बहुत अच्छा लगत हे। हाँ, लेकिन गरू गरू लागत हे। गरू तको लागत हे। अब ये दे संगवारी हो, हमन आगे बढ़त हवन, है ना। एकर बाद हमन फुलेश काका करा जाबो, जेन ह हमर टीम के लीडर हे, नहीं का, तब बनही। काबर के रखे आहन त। होटल नहीं पास। हाँ, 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 हाँ। हाँ। अब का नाम हे दाई तोर वो? का नाम हे? फिरतीन ना? अउ के साल चलत तोला? नहीं जाना दादा। हाँ। कई साल चलत हे, ते साल मान ला। हाँ, हाँ, हाँ। तो संगवारी हो, देखो हमर गाँव के। पढ़े रथे ना। हाँ। जानते। अच्छा। अब पढ़ का जाना। हाँ, हाँ, हाँ। बहुत पुराना सियानिन हे, हमर गाँव के सियान हे ना, बुजुर्ग महिला, हमर सियानिन माता। मोला ना। हाँ। पहली सूरज उठी गांधी के, ते मौका में छोटे रहे हैं। अच्छा। मोरा मन से। हाँ, हाँ, हाँ। त वो ये झंडा धर के गिन नहीं गाँव गाँव। जानत होबे त भाई। अच्छा। त गाँव गाँव ले आरुग पाही तिहाँ ले फिरही कही। त हमन हिल्दा में आरुग पाइन त हिल्दा ले फिरे रहे। अच्छा। अउ ओतके बर रहे हैं अमन संग। अउ बारात कामा आय रिहिस तोर? शादी होइस त बारात कामा आय रिहिस हे? मोर शादी अतका दूर में नहीं होय बेटा। हाँ, हाँ। हाँ, फुरफुंदी में शादी। अच्छा, फुरफुंदी में होय। अउ बरतिया मन कामा गे रिहिस, का गाड़ी में? रेंगत। रेंगत गे रिहिस हे? हाँ। अच्छा। तो देखो। गाड़ी पी है। हाँ, हाँ, हाँ। रेंगत गे हैं, रेंगत आए। हाँ, कौन गाँव हे? मइके? मइके? मइके कौन गाँव हरे? गंगई। गंगई। अउ ससुराल? ससुराल ये खैरा। खैरा, हाँ। गंगई से खैरा गे रिहिस के दिन नहीं? त ये खैरा वाला है ना। हाँ। फुरफुंदी में चरात रहिथे। अच्छा। उहें मोर बिहा होय। हाँ, तो देखा संगवारी, पहली जमाना में कैसे बारात कैसे जावे, रेंगत गे रिहिस हे ना, ओकर बाद रेंगत से गाड़ी बइला, ट्रैक्टर। कहाँ रहे गाड़ी ना, हाँ। ते ले जावे का? अउ नहीं रहे, ते रेंगत जाए। हाँ, दे देखा संगवारी हो, है ना, कतका पुराना सियानिन से आप मन ला बताना चाहूँ, एकर उम्र 100 से तो ज्यादा ही लगत हे मोला, है ना? 100 साल ले ज्यादा होगिस होही नहीं वो? हैं? 100 साल ले ज्यादा होगिस होही तोला? मोला? हाँ? 100 ले ज्यादा हो गया। ओ देखो, है ना? तो ऐसे महिला मन, बुजुर्ग सियानिन मन बहुत ही कम मिलथे आज के दुनिया में, अभी के डेट में देखे बर। काकर बेटा? मैं हा मनमोहन डॉक्टर के। हाँ। हाँ, ओकरे बेटा, हाँ। ले। तो संगवारी हो, मैं भुला गे रहे, पिछुआ गे रहे हैं, अउ मैं आखिरी में आवत हूँ। आप मन ला बताना चाहूँ, हमर कका घाय हन, ए दे हमर गाँव के लास्ट घर पड़थे, अउ सबसे ज्यादा एकरे घर देथे भाई, है ना? आप मन ला बता रहे ना कका, ए दे हमर काकी देवत हेवे, अउ सबसे ज्यादा एकरे घर देथे संगवारी हो, है ना? अउ हमर बबा कहाँ हे, ओमन नहीं दिखत हे कोनो। दुकान में होही। दुकान में हवे, हाँ। तो बने रहो हम ब्लॉग में। एदे स्कूल हे हमर गांव के तहले साइड। तो दे संगवारी हो, आ गेन हमन एक नव घर म। चल, शीला, छेरछेरा कहिबे। ये दे आ गए हन छेरछेरा मांगे बर। अब बने रहो हमर ब्लॉग में, है ना। और आप मन ला बता रहे हैं, सबसे ज्यादा एकरे घर देथे कहिके, है ना। तो देख सकते हो, छह झन के देथे। अब छेरछेरा कहिबे का आखिरी में। अरे का का भात साग रांधत हेवे ओदे, कुकरी साग चूरत हे, नहीं का भी नहीं चूरत हे, लाल भाजी हे। अच्छा अच्छा, ये दे आ गेन हमर देवा भाई के दुकान म छेरछेरा गा साहब। हाँ, नया कपड़ा उपड़ा खिलवाना होही शादी बर बिहा बर, देखा देवा टेलर। अउ मिनेन यादव भैया गाना चलत हे कर दुकान म, है ना? ये। संगवारी हो, देखो, ये दे, हमर यहाँ मैडम हे घलो, ये दे छेरछेरा दिस हे हमन ला। एक ब्लॉगिंग करे भुला गे रहे, पिछुआ गे रहे, त छेरछेरा कही का? संगवारी हो, हमन नामाडीह जा रहे शूटिंग करे बे। ये छेरछेरा मांगे बर है ना, यहाँ से थोड़ा से दूर है, ओकर बाद गाड़ी में जावत हवन। एकदम सही मस्त मजा बढ़िया है ना, रेंगत नहीं जात करके। थोड़ा दूर है संगवारी हो, तेकर नाम से गाड़ी में जावत हवन। और आप मन देख सकते हो, अउ रेंगत जात हे हमर एदे पीछे मन देख सकते हो, है ना। अउ अब्बड़ झन साइकिल वाइकिल में जावत हे रे। ए दे संगवारी हो, है ना, नावाडीह मन आ गे हन। इहाँ के पहला घर म छेरछेरा कूटत हवन, है ना, छह झन के। हाँ संगवारी हो, अउ संपर्क करहू गन्ना खाए बर त एदे गन्ना बोआए हवे, अब काहे झरती आ गे हे। हमर नावाडीह पहंदा ह गन्ना के नाम से फेमस हे। हाँ, एती ये गन्ना बोआए हवे, पहली बहुत ही ज्यादा लगाए, अब थोड़ा से कम हो गए हे, है ना। पहली बहुत ही ज्यादा गन्ना की खेती हमर गांव पहंदा में होए। हमर गांव पहंदा के गन्ना ह बहुत ज्यादा फेमस हे। अउ आप मन ला बताना चाहूँ, जे स्कूल में मैं पढ़ाई करे हूँ, वो स्कूल ला, है ना, राना, ये हमर स्कूल जिहाँ मैं पढ़ाई करे हवा, ये स्कूल में पढ़ाई करे हवा, ये स्कूल में, ये स्कूल हरे जेमा मैं पढ़ाई करे हवा पाँचवीं तक। हाँ, नहीं, अब तो पूरा टूट वगैरह गे हे, टूट फाट गे पूरा। अब एमा एदे धान वान मिसई उसई काम होथे। अब मैं ह तो दे हमन पहुँच गए नावाडीह के एक नव घर म, आ गए छेरछेरा कूटे बर। ए दे सेमी माढ़े हवे, सेमी पताल, का का भात साग चूरत हवे। ए लइका हो, छेरछेरा का, छेरछेरा। हाँ। ए दे नोनी मन का का करत हवे, है ना? अरे धनिया बोआ हे, देखो संगवारी हो, एकर बीच के अंगना म धनिया। अब कहाँ हे वो सियान मन, कहाँ गे? सब नहाए चल रहे। का का साग रांधत हे? हाँ, ठीक ठीक। अरे का साग चूर गे का? अउ हमर गाँव के मन सब झन देखो छेरछेरा कूटे बर आए हवे पूरा। एती ला देख सकत हो, है ना, हमर गाँव पूरा चहल पहल माते हवे। फिर ये हरे हमर नावाडीह अउ हमर ये दे गांव के, अच्छा, नया घर बनत हे हमर सोमू भैया। सब हमर ठेकेदार। देख सकत हो, घर बनवाना हो, संपर्क करा हमर सोमू निषाद भैया जी से, है ना? ये दे, गांव के मन घलो ये दे छेरछेरा कूटत हे, है ना, सियान मन। छेरछेरा गा, छेरछेरा चिन्हा रही ये दे। छेरछेरा, छेरछेरा। ए दे हमर गांव के नोनी बहिनी मन सब छेरछेरा कूट के जावत हवे। छेरछेरा कहा जी गुड्डू हो? छेरछेरा। भात ला, धान ला कथे रे, भात ला कथे। ते दे हमन छेरछेरा ये कूटे आए हवन संगवारी हो। ते दे हमर बड़े दई हे दे, छेरछेरा दे डारिस, हमर बोरी वाला घवा गे हे। अब हमर आनंद भैया हे दे। हाँ। ये दे आए हवन इकर घर, हमर भैया भौजी घर। साजन बेटे लाल। ए दे। छेरछेरा कही बेटा, छेरछेरा कही। जोर से कही रे। छेरछेरा। वाह। गुस्सा, छेरछेरा। इधर पाँच छह घर के पूछता है, हमर जिया देख घर। छेरछेरा। छेरछेरा, छेरछेरा, छेरछेरा। बोरी वाला साइड दो भाई। हाँ, मिहे तक सीमित हानि पो जावा। तो आए हवन हम नावाडीह मा, घूम घूम के छेरछेरा कूटत हवन। तो संगवारी हो, जोर शोर के साथ हमार पार्टी चलत हवे। हमार राजू चेलक जी खवइस हवे, 50 रुपया खर्चा कर दिस। एमन बा गुटखा, अउ मोर बा खोवा, शिवलाल बा खोवा। छेरछेरा कहिबे? मैं नहीं बोलूंगा। एती चला ना, अच्छा मन छेरछेरा कूटे बर आए हवे। छेरछेरा। ए भांचा, दूधी खा के हंसते हैं। कंटिन्यू ब्लॉगिंग में बने रहो हमर। चलत हे हमर शूटिंग हर, है ना रे छेरछेरा? ए दे चलत हे कंटिन्यू हमन के शूटिंग वगैरह। हाँ, एमा नहीं है, ये आन के मोबाइल हरे, मोर मोबाइल घर में है। तो ये देखो, एमन आदमी ल गिन गिन के देत का? ये संगवारी हो, सबसे ज्यादा इकरे घर दिस हवे, आप मन ला बताना चाहूँ। आन घर थोकी थोक दे हे, पर सबसे ज्यादा इकरे घर दिस हवे, है ना? छेरछेरा। ए मन ला कम दहा, ए मन ला। दे भांचा, ते हम बेइज्जती मत कर भाई, मोला झन देखा भी रहा भाई। छेरछेरा। ये आ गेन हमर गौतम भैया घर छेरछेरा कूटे बर। छेरछेरा। ये दे हमर डोकरी दाई भात खात हे। का साग हे वो? हाँ। ठीक, भाजी साग चुरत हे, ये चुरत कथा खात हे। ए मोला चिन्हे हस? मैं कोन हरा? हैं? मैं डॉक्टर के बेटा, पहंदा के। नहीं, मनमोहन, मनमोहन के। हाँ, देखे। चला, छेरछेरा कहा। अब हमन प्रवेश करत हन हमर बड़े बाबा बसावन दास मणिकपुरी जी घर। है ना? कहाँ गए वो? या, कोनो नहीं है। ए दे, धर दे, ला दे। ते दे लइका मन देख, सब झन छेरछेरा कूट कूट के आवत हवे। अउ हमर नावाडीह के अंतिम घर है ना, ओकर बाद हमन घर चल देबो। अउ बताबो आप मन ला कि कतना कन कूटे हन, के ठा घर म कूटे हन छेरछेरा, अउ कतना कन के धान होइस, के पैसा होइस, के रुपया म बेचाइस। हमन छह झन आए रहेन एदे छेरछेरा कूटे बर। फेर ना दिन भर रेंगे म ना गोड़ हाथ पिरा गे। एदे लास्ट घर पहुँचे हमन। ए दे, इहाँ ले अउ पहुँच गे हे मन, दूधी घा गे हे। के घा तुमन ला आए? दू घा। हो देख, एमन ला झन दा। पूरा गांव भर के तिहे सक लागिन लागत हे। तो पूरा टोली के साथ एकदम से मेहनत के साथ, लगन के साथ हमर छेरछेरा कुटाई कंटिन्यू हे, चलत हवे, है ना? छेरछेरा! बेइज्जती करवा देन मोर फेर। सब झन कहा भाई, छेरछेरा! छेरछेरा! बाप रे। ए, छेरछेरा! कहाँ रे बाबू? दादा, गजब बेइज्जती। संगवारी हो, हमन छेरछेरा पूरा आज कूट डारेन, पूरा घरों घर पूरा फाइनल हो गे है ना। अब एदे धान ले दे लगत हवन, एक पूरी पीछे में पकड़े हवे, है ना। आज दिखत नहीं ओकर देखाबो, अउ एक बोरी ओकर हवे, अउ ये थोड़ा सा बाँचे हवे, अउ ओकर सब ला जोड़ तोड़ के सब ला बताबो, कतका कन होइस, का होइस तेला, है ना। तो संगवारी हो, हमन धान ला बेचे जात हन, है ना। अब कतना लेथे, आन गाँव जात हन, जाए लालच मा कि वहाँ ज्यादा होही कके, अउ भगवान जन वहाँ कम देथे, ज्यादा होथे, है ना। हमन एदे हमर छेरछेरा धान ला बेचे जात हन। त एदे संगवारी हो, हमर धान ह दे लाए हवन, तौल म चढ़ा सबे, अब भगवान जाने के किलो होही तेला, है ना? देखा नहीं पोर के किलो होथे तेला। हाँ, एक एक जगह। दे, इन डाल दे, इन डाल। डाल दे। राहु होथे, ओदे चघात हो। चला निपोर अउ कुटबो, 100 किलो करबो। तो संगवारी हो, हमर छेरछेरा धान के पैसा दे आ गे हवे। हनी पोर के किलो होइस हे? 89। 89 किलो होइस हवे टोटल। अउ ये दे पैसा ये दे। 1958 रुपया। 1958 रुपया बनिस हे। वो मोला नहीं बताना। ये दे। हमर छेरछेरा के पैसा है ना। अउ आप मन कतना कन पाए हवव, के रुपया के बेचे, आप मन जरूर बताहू। ठीक संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, हैप्पी छेरछेरा। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर आज के धान हर 89 किलो होइस हे छेरछेरा के। आय? 89 किलो का? हाँ, 89 किलो का है। 89 किलो अउ 22 रुपये किलो के हिसाब से छह झन ला 325-25 रुपये मिलिस। अउ आप मन कतना में बेचे हवव? कमेंट में बतावा। कमेंट में जरूर बताहू, है ना। तो हमर आज के छेरछेरा के फुल ब्लॉग आप मन ला देखे बर मिलही, कैसे लगही, कैसे लगिस आप मन जरूर बताहू। आप सबो झन ला हैप्पी छेरछेरा, छेरछेरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। छेरछेरा। छेरछेरा।